ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणासिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते। तप्तकाञ्चनगौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषशून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवतसेवया भगवति उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा। तो आप सबरो स्वागत है आज श्रीमद् भागवत रे स्कंध संख्या 10 अध्याय 8 में। तो काले आपे पढ़्यो तो कि भगवान रो नामकरण संस्कार गर्गाचार्य करे और हमें आगे शुकदेव गोस्वामी भगवान री कुछ बाल्य लीलाओं रो वर्णन शुरू करे, जिने विषय में परीक्षित महाराज लारे कियो तो कि आप वे लीलाओं हमें हुणाओ जिने हुणण मात्र हूँ जीव री कृष्ण रे तरफ या श्रवण रे मायने रुचि उत्पन्न वेवे। तो हमें वेन लीलाओं रो शुकदेव गोस्वामी बड़ो सुंदर अटे अगला कुछ अध्यायों रे मायने हमें भगवान री ये सुंदर लीलाओं रो वर्णन करेला। तो जिनमें सबहूँ पहली वे भगवान री जो घुटमन हालण री लीला है, जिनमें ठाकुर जी गोडालिये हाले रा है, विनो वर्णन करे दो या तीन श्लोकों में। तो शुकदेव गोस्वामी केवे, कालेन व्रजताल्पेन गोकुले राम केशवो जानुभ्यां सह पाणिभ्यां रिंगमाणो विजहृतु। हाँ, थोड़ा सा जदे राम और कृष्ण मोटा विया, तो वे काई करे रा है? तो केवे कि वे दोई भाई हमें आपरा घुटना और हाथों रे बल हूँ, मतलब जो घुटना और हाथ रे बल रो अर्थ वियो घुटमन हालनो जिने केवे या गोडालिया हालनो। तो विण तरीका हूँ राम और श्याम दोई भाई विण ब्रज रो जो आंगन है, विण मायने रेंगे रा है। कीकर हाले रा है? तो केवे रिंगमाणो, रेंगे रा है। और बहुत सुंदर वियां री आ दर्शन वेवे रा है। तो अटे आचार्य चरण बतावे कि अटे बतायो राम केशवो। तो जीव गोस्वामी पाद केवे कि राम केशवो रो अर्थ है कि बलदेव जी मोटा है केशव हूँ। तो अटे दोई भाई एक हाथे मिलेन ए लीलाओं करे रा है। बलदेव जी रो बड़ो सुंदर भाव है। वे सख्य भाव में भी है, वे वात्सल्य भाव में भी है, वे दास्य भाव में भी है। जदे ठाकुर जी विश्राम करण ढूके तो बलदेव जी आपरो खोळो आगे कर दे, हाँ, कि कृष्ण, I थिंक कोई अनम्यूट है, आप प्लीज म्यूट कर लो नी, जो अनम्यूट है। कि नहीं तो आवाज आवे री है। अगर आप अनम्यूट हो कोई तो प्लीज म्यूट कर लो, किनी आवाज आवे री है। हरे कृष्णा। ओके। तो राम एंड कृष्ण, ओके, मैं कहतो बलदेव जी जो है वे दास्य भाव मांयने भी सेवा करे कि भगवान ने जदे नींद आवे री है तो बलदेव जी आपरो पग आगे कर दे, ले मारे खोळा में होई जा, अठे माथो रख दे। हाँ? और एक प्रकार हूँ आचार्य गण बतावे कि जो वृंदावन धाम है वो बलदेव जी रो विस्तार है। बलदेव जी धाम रे रूप में भी आपरो विस्तार करे। अठे बलदेव जी सख्य भाव रे मायने ठाकुर जी रे हाथे आदान प्रदान करे रा है, सखा रे रूप मायने। इणी तरीका हूँ वात्सल्य रूप में भी बलदेव जी रस रो आस्वादन करे। तो अलग-अलग रूपां रे मायने बलदेव जी आस्वादन करे। चूंकि बलदेव जी मोटा है और अठे बलदेव जी रो विशेष रूप हूँ, मतलब कृष्ण छोटा है तो बलदेव जी व्याने गाइड भी करे और कुछ करे। इने हारू अठे बतायो राम कृष्ण। राम ने पहली बतायो, विने बाद में केशव बतायो। तो राम रो अर्थ है बलराम। हम आगे कई जगह भागवत में राम शब्द आवेला, तो अठे जो राम शब्द आवे वो दशरथ नंदन रामचंद्र नी है। जो सीता जी रा पति भगवान रामचंद्र है वे नी है। अठे राम रो अर्थ है बलराम। और केशव, केशव क्यों कियो अठे कृष्ण री बजाय? तो केवे क रो अर्थ वेवे ब्रह्मा, ईश रो अर्थ वेवे शिव और व रो अर्थ वेवे वयते। तो वे ठाकुर जी जको की ब्रह्मा और शिवजी रा मन ने भी आपरे इण बाल लीला रे द्वारा आकर्षित कर ले, वे कृष्ण है। इने हारू व्याने अठे केशव कियो। और जीव गोस्वामी पाद केवे कि आ जो लीला है, आ जो घुटमन हालन री लीला है, आ जो तरणावृत री लीला वी थी, वीणु पहली वी है। क्योंकि जदे तरणावृत रो वध करे ठाकुर जी, विन टाइम भगवान री जो आयु है, वा 1 वर्ष री वेवे। भगवान 1 वर्ष रा वेवे। परंतु अठे काई कियो है? हाँ, रिंगमाणो, भगवान रेंगता रेंगता हाले रा है। कुछ घुटना रे बल हालणो हीके है। 1 साल रो बालक मोस्टली पैदल हालणो शुरू कर दे। पैदल नी तो एटलीस्ट किने पकड़े न हालणो शुरू कर दे। तो जीव गोस्वामी पाद केवे कि आ लीला पहली री है, वृत्रासुर रो वध बाद में वियो। तो वृत्रासुर रो वध पहली क्यों बतायो शुकदेव गोस्वामी? तो बतावे कि विना कई कारण है। एक कारण तो वो भी है कि वठे भगवान आपरा हाथ रो बल बताणो चाहता था। दूजो वो भी है कि विन टाइम शुकदेव गोस्वामी कथा रे फ्लो में हता, इण हारू वे वा लीला बताई दी, विने पछे ध्यान आयो कि अरे मैं नामकरण तो बतायो कोनी, तो पाछो नामकरण अगला अध्याय में बतायो, एंड then नामकरण रे हाथे पछे आ घुटमन हालन री लीला बताई। हमें भगवान काई करे रा है वठे, तो केवे, तो अंगियुग्मक अनुकृष्य सरीसृपंतो घोष प्रघोष रुचिरं व्रजकर्दमेषु तत्नाद ह्युष्टमनसो अनुसृत्य लोकं मुग्धप्रभीतवत उपयेतु अंतिमात्रुः। हमें ए अजे भगवान केवल रिंगण री लीला करे रा है। विन लीला रे मायने भी भगवान रे काई भाव है, किन तरीका हूँ वे करे, तो केवे कि दोई भाई आपरा छोटा छोटा चरणों गोकुल रे कीचड़ रे मायने घसीटता हाले रा है। अजे पैदल तो नी हालनो शुरू करियो है, पग नी लिया है, तो घसीटता घसीटता हाले है। विन टाइम व्यारे चरणों में और कमर में, चरणों में कुछ नूपुर पहरियोड़ा है और कमर में कंदोरो लगायोड़ो है भगवान रे, तो विनी आवाज आवे री है, झुन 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 वे वाजे है। और विनो जो शब्द है वो बहुत सुंदर विनी ध्वनि वे री है। हमें दोई भाई हाले, हालता हालता आवाज हुणे तो एकदम चकित वे रा कि अरे आ आवाज कटों आवे री है। अटीने अटीने देखे, वे रुके तो आवाज भी रुक जावे। वेर थोड़ा आगे हाले तो श्रील श्रीधर स्वामी पाद बतावे कि आ जो आवाज है, आ आवाज किनी है? तो केवे कोटि और चरण, सॉरी, कटि और चरण रा जो किंकिणी बंदियोड़ी है, वीने आभूषण रो घोष है। इने हारू कियो तत्नाद, तत्नाद, विनो नाद वेवे है। किनो नाद? कंदोरा रो और नूपुर रा जो घुंघरू है, विनो नाद वे है। मानो वे इतरा प्रसन्न वेवे रा है कि आज मने भगवान रा चरण ने स्पर्श करण ने मिलियो। तो घुंघरू रो कोई हाले जणे इतरो नाद थोड़ी वेवे, कोई बच्चो गोडालिया हाले तो, परंतु वे घुंघरू भी प्रसन्न वे ने और अधिक नाद करे रा है। कि मैं कृष्ण री सेवा में लागो, मैं राम री सेवा रे मायने लागो हूँ। और हमें वे काई करे दोई भाई, तो केवे कि जदे वे यूं हाले रा है तो कुछ देर रुके और लारे देखे कि किनी आवाज वे री है, वेर कुछ नी दिखे जण और थोड़ा आगे हाले। जित्ते जो नंद बाबा रो घर है, वटे केवल ओ नी तो कि ए दोई ज माताओं हती, कई जो ग्वाल ग्वालियां हती, वे दिन भर वटे तोतो लागोड़ो रहतो। वे कुछ न कुछ बहानो करेन आती बाल कृष्ण लाल रा दर्शन करण ने, ठाकुर जी ने देखण हारू, कुछ भी बहानो करेन। और कुछ नी तो यशोदा थारे मारे गार नीपणी है, थारे गोबर वे तो दे दे। अरे गोबर तो आपरे घरे ही खूब है। केवल बहानो हतो। आगे आपे देखांला, आचार्य चरण बतावे कि किण तरीका हूँ गोपियां आपरे घर बार सबने एक प्रकार हूँ छोड़ दिया था और वे नंद महाराज रे घर में ही आपरो आसन लगाए दियो। अधिकतर समय वियांरो वटे ज वीततो। तो ज्यों ही कोई दूजी गोपी आवे री है, कोई गोप आवे है और पाछा जावे, तो ए दोई भाई काई करे, विने जाता देखे तो विने लारे लारे हालनो शुरू वे जावे, मतलब गोडालिया हालना शुरू वे जावे। और जदे वे जो गोप गोपी है वे उल्टा फिरेन देखे, अरे बच्चों, थे मारे लारे कटे आवो, तो वियाने देखता ही वे एकदम डर जावे। इण हारू शुकदेव गोस्वामी केवे, अनुसृत्य लोकम मुग्धः। अनुसृत्य, अनुसृत्य मतलब लारे लारे जाणो कि नहीं। तो जो बाकी रा लोग आवे, वियां रे लारे लारे रवाने वे जावे घुटनू हालता। और पाछा जदे वियां ने देखे कि अरे, ए तो म्हारी माँ नी है, ए तो नंद बाबा नी है, तो काई करे, प्रभीतवत उपयेतु अन्तिमात्रो। प्रभीतवत, एकदम डर जावे, अरे, वो तो कोई दूजो है। और उपेयतुः, पाछा आए जावे, किने खने, अन्तिमात्रोः, आपरी माताओं रे खने पाछा आए जावे। यस, आगे केवे, तन्मातरौ निजसुतौ घृणया स्नुवन्तयो पङ्काङ्गरागरुचिरावुपगृह्य दोर्भ्यां दत्त्वा स्तनं प्रपिबतो स्म मुखं निरीक्ष्य मुग्धस्मिताल्पदर्शनं ययतुः प्रमोदम्। हमें ए काई करे दोई भाई, तो केवे कि ए केवल अजे घुटनू हालना शुरू विया है। और नंद बाबा रे घर में हेंगा हूँ हल्ली बहुतायत है गायां री। तो ए दोई भाई आपरा घुटना हालता हालता किण जगह माथे जटे गौशाला है वटे पहुंच जावे। गौशाला में काई वेला? गोबर वेई, गौमूत्र वेई, हाँ, इण पूरा कीच रे मायने ए दोई भरी जावे। पंकांग राग रुचिर वपु गृह्य। पंकांग राग, केन नो अंग राग करे रा है ठाकुर जी। मंदिर में तो भगवान रे सुंदर केसर और चंदन और, हाँ, आपरे कपूर इनो मिक्स करीन भगवान रे सुंदर अंग राग करी छे। परंतु बालकृष्ण लाल जदे छोटा है तो केड़ो अंग राग करे है? तो केवे कि वे पंक रो अंग राग करे। पंक मतलब गोबर और गौमूत्र। इणु भगवान ऊपर हूँ नीचे तक पूरा लेपी जावे। और हमें वे दोई जणा विण कीचड़ में सनियोड़ा ई बालकृष्ण लाल और बलराम जी बहुत सुंदर लागे रा है। तो वे आपरे माँ रे खने जावे, यशोदा जी ओ नी होचे, अरे बच्चो भरीजियोड़ो है। वे तुरंत रोहिणी और यशोदा बच्चों ने उठावे, आपरे छाती हूँ लगाए दे और व्यां ने यूं देखे ने वात्सल्य रस री प्रधानता रे कारण दोई माताओं रे स्तन ऊं निरंतर दुग्ध प्रवाहित वे। तो वे तुरंत व्याने स्तनपान करावे। तो अठे बड़ो सुंदर आचार्य चरण वतावे कि अठे वतायो तन मातरो निज सुतो। अठे निज निज सुत नी कियो, कांई कियो? निज सुतो। निज सुतो रो अर्थ है कि माताओं री इतरी सुंदर व्यांरो भाव हतो, इतरो व्यांरो स्नेह हतो कि व्याने ओ नी लागतो कि बलराम रोहिणी रो पुत्र है और कृष्ण यशोदा रो पुत्र है। व्याने ओ लागतो कि ए दोई म्हारा ईज पुत्र है। इने हारू अठे बहुवचन रो सुतौ यूज करियो। हाँ? संस्कृत रे मायने तीन वचन वेवे, एक वचन, द्विवचन एंड बहुवचन। तो आप जठे भी पढ़ो, अगर कोई श्लोक विणमें औ आवे, औ, तो औ रो अर्थ है कि दो रो नाम है। अजानुलंबित भुजौ कनकावदातौ संकीर्तनैक पितरौ कमलायताक्षौ विश्वंभरौ द्विजवरौ युगधर्मपालौ वंदे जगत्प्रियकरौ करुणा अवतारौ। सब में औ औ आवे रो है। तो इनो अर्थ है अठे दो लोगों रो वर्णन है। किनो? महाप्रभु और नित्यानंद प्रभु रो। अजानुलंबित भुजौ, दोयों री भुजाओं कित्ती है? अजानुलंबित, घुटनों नीचे आवे री है। कमलायताक्षौ, दोयों रा नेत्र केड़ा है? कमल री पंखुड़ी रे जेड़ा। संकीर्तनैक पितरौ, दोई कुण है? संकीर्तन यज्ञ रा पिता है, एक पिता नी, दो पिता। तो जठे भी औ आवे, इनो अर्थ है कि दो रे विषय में बात वे री है। तो अठे भी कांई कह रहा है कि निज सुतौ, मतलब यशोदा ने लागे ए दोई सुत म्हारा है, और रोहिणी ने भी लागे ए दोई सुत म्हारा है। स्नेह री अधिकता रे कारण व्यांरे हृदय में ओ नी है कि ओ इनो सुत है, ओ इनो सुत है। तो विण टाइम तो व्याने निज सुतौ कियो, परंतु आगे कांई कियो? दत्त्वा स्तनं प्रपीबतोः स्म मुखं निरीक्ष्य। अठे मुखं कियो, मुखं मतलब एक वचन। क्यों? क्योंकि ओ नी थो कि कृष्ण ने स्तन केवल यशोदा जी ज देवेला और बलराम ने स्तनपान केवल रोहिणी जी कराई, केवल ओ नी थो। रोहिणी जी कृष्ण ने भी दूध पिलाए देता, यशोदा जी, हाँ, बलदेव ने भी पिलाए देता। परंतु एट अ टाइम, एक वगत में तो केवल एक ने ही दूध पान कराए सके नी, दो ने तो नी कराए सके। तो हमें जदे वे स्तनपान करावे है, विण टाइम वे माताओं कांई करे रा है, दत्त्वा स्तनं प्रपीबतोः। जिण टाइम वे स्तनपान करे है, दूध पीवे है, विण टाइम माताओं स्म मुखं निरीक्ष्य, व्यांरो मुख देखे री है। तो जदे एक बालक दूध पीवे है, तो एक बालक रो ही तो मुख एक माता देखी, विण टाइम दो रो थोड़ी देखी। वा तो यशोदा अगर बलदेव ने स्तनपान करावे और रोहिणी कृष्ण ने करावे, तो वे विनो ही तो मुख कमल देखीला। इण हारू अठे मुखं शब्द यूज करियो। मुखं रो द्विवचन यूज नी वियो। इनो अर्थ है कि विण टाइम ओ मुख कमल कदे देखे है? जदे व्याने स्तनपान करावे री है माताओं। और कांई केवे? पंक अंग राग रुचिर। जो व्यक्ति सुंदर है, हाँ, वो एक न्याय है संस्कृत में कि सुंदर व्यक्ति रे हारू की वस्तु सुंदर नी है। कमल बहुत सुंदर है, विने आड़े पाड़े भले ही कीचड़ है, तो भी कमल सुंदर ही है। कोई व्यक्ति विनी कांई केवे, रूप रंग वणक बहुत सुंदर है किनी, परंतु यदि वा भले ही कोई फाटोड़ा कपड़ा भी पहरी या बहुत अधिक सुंदर वस्त्र धारण नी भी करी, तो ही विनी सुंदरता में कमी नी आवेला। तो इणी ज तरीका हूं ठाकुर जी इतना सुंदर है कि ए जो पंक, ओ जो गोबर, ओ जो गौमूत्र व्यांरे शरीर माथे लागे है, तो ईणूं भी भगवान री सुंदरता वडे री है, कम नी वे री है। भगवान हर रूप में आवे जण वे सुंदर है। केशव धृत सूकर रूप जय जगदीश हरे। हे केशव, आप जदे सुअर रो रूप, आप जदे वराह रो रूप धारण करो, तब भी आप बहुत सुंदर दिखो। वराह कांई है? एक सुअर है, भगवान विनो रूप धारण करियो तो भी सुंदर है। तो हर रूप में चूंकि भगवान सुंदर है, हाँ? मधुराधिपतेर अखिलम मधुरम, भगवान रो सब कुछ मधुर है, सब कुछ सुंदर है। तो अच्छा, तो भगवान जो कुछ भी करे वो सब कुछ सुंदर है वियांरो। इने हारू जदे वे गोबर में लिपीजियोड़ा है, विन टाइम भी भगवान परम सुंदर रूप मांयने आपरो दर्शन देवे है। और विने हाथे हाथे भगवान बाद में आपरी सुंदर मुस्कान वतावे रा है और विण मुस्कान हूँ माताओं और अधिक आकर्षित वे जावे है। और हमें वियांरी आ जो अवस्था है, श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर केवे कि आ जो अवस्था है वियांरी बालकृष्ण लाल री, अजे वे घुटनू हाले रा है, तो वियांरे मुख में कुछ कुछ दांत आया है, पूरा दांत भी नी आया है। पुष्टि मार्ग में बड़ो सुंदर एको भजन गावे। यशोदा जी भगवान ने हुवाणे है विन टाइम। वारी मेरे लटकन पग धरो छतियां। कि हे मारा पुत्र, हमें हुई जा, हुई जा। और विण में केवे कि मुख रे मायने दो दूध री दतियां। भगवान रे मुंडा में कित्ता दांत है? तो केवे दो दांत आयोड़ा है। वास्तव में बालक जदे दो दांत आयोड़ा वे, जणे विनी जो सुंदरता है, वा सब दांत आया रे बाद में जितनी सुंदरता है, वीणु कई गुना अधिक वेवे, क्योंकि विण में बाल्यपन री एक मधुरता रो संकेत है। इण हारू अटे बतावे कि अजे ठाकुर जी रे मुख में कुछ दांत आयोड़ा है। वे स्तनपान करे, माता रे हामी देखे, कुछ मुस्कुरावे और माँ स्तब्ध वेन बालकृष्ण लाल ने और बलदेव ने देखे री है। विने पछे काई करे तो केवे, यर्हि अंगना दर्शनीय कुमार लीला, वंतर्व्रजे तद्बलाहा प्रगृहीत पुच्छै, वत्सैरितस्तत उभावनुक्रष्यमाणौ, प्रेक्षन्त्य उज्जित गृहा जृहश्रुर्हसन्त्यः। ए दोई बालक हमें जदे थोड़ा सा मोटा, मतलब थोड़ा सा मोटा इन the sense, अजे हालेरा तो घुटनू ही छे, पण थोड़ा सा और मोटा विया है। अजे पग नी लिया, पण थोड़ा सा मोटा विया है। हमें जदे वे थोड़ा सा मोटा विया तो काई करे रा है? तो केवे कि हमें वे आपरा जो गौशाला है वटे जाता रा दोई भाई, और मतलब अजे वे हल्का सा थोड़ो उठणो हीकियो है, हालण नी ढूका है, केवल उठणो हीकियो है। तो वे हमें दोई भाई रेंगता रूंगता कीकर ही करीन गौशाला में पहुंच जावे। और वटे जाइन काई करे, तो जदे विण दोई भाइयों ने वटे जातोड़ा देखे, तो माताओं, गोपियों, ए बहुत प्रसन्न वेवे। अरे देखो, देखो, आज बालक वटा तक गियो। राइट? आपे सब जणा इना हाथे कनेक्ट कर सकां। जदे छोटो बालक थोड़ो सो हालणो हीके या गोडालिया हालणो हीके, तो माता पिता के, ओ, आज अटा तक आयो तो, आज अटा तक आयो तो, आज दो पग हालियो। तो माताओं भी देखे, अरे, आज कृष्ण उबो वियो तो, आज कृष्ण चार कदम लिया, आज बलदेव पांच कदम लिया, इन तरीका हूँ। तो हमें वे जदे वटे पूगे रा है गौशाला रे मायने, तो काई करे रा है? वटे जो बछड़ा है, विण बछड़ा रे खने जावे, क्योंकि गायों तो चरण ने गी री जंगल रे मायने, तो गौशाला में हमें केवल बछड़ा है। वे बछड़ा बैठा है, तो ये दोई भाई जाए ने विण बछड़ा री पूंछ रे हाथ लगावे और देखे, अरे, आ काई चीज है? तो यूं करीन वे विण पूंछ ने पकड़े और जदे विण पूंछ ने पकड़े तो वे जो बछड़ा है वे एकदम डर जावे। डरीन बछड़ा दौड़न ने ढूके, तो ज्यों ही बछड़ो ऊबो वेवे, दोई भाई यां री ए भी आपस में डर जावे, अरे ओ बछड़ो कटे जावे रो है। तो ए विण पूंछ ने और अधिक टाइट पकड़े और इनो रिजल्ट ओ वेवे कि बछड़ा आगे दौड़े रा है, ए दोई जणा लारे ठिलडीजे रा है। कोई कह सके कि अच्छा, यूं इत्ता सा बच्चा रे हाथे यूं वे रो है तो विने लागे री नी है शरीर रे? केवे नहीं, नी लागे री है। क्यों नी लागे री है? क्योंकि ब्रज री जो रज है वा तो मखमल हूं भी ज्यादा कोमल है, वटे एक कण भी, मतलब एक भाटा रो एक कुछ भी नी है। तो ओ वीणी ज तरीका हूं है ज्यों कि आपे लोग धोरा रे माथे अगर किने नीचे ठिलड़ा रहा हों। वास्तव में तो ब्रज रज री तुलना वीणु करणो भी गलत है, परंतु केवल एक उदाहरण रे हारू बताऊं कि विने माथे लोग कीकर धोरा माथे लोटे, नीचे पड़े, वियां कुछ लागे कोनी, क्योंकि विणमें पत्थर नी है, कंकड़ नी है। ब्रज रज बहुत अधिक सॉफ्ट है। तो ए दोई जणा इण हारू कियो। वंतर्व्रजे तद्बलाहा, बलाहा मतलब बलपूर्वक, सॉरी, वे जो स्त्रियां हैं वे काई करे, ओ देखे, काई देखे, प्रगृहीतपुच्छैः। ए दोई भाई कृष्ण बलराम विण बछड़ों री पूंछ पकड़ लेवे। वत्सैरितस्तत उभावन्कृष्यमाणो। वे बछड़ा तुरंत ऊबा वे जावे और दौड़न ढूके रा है। अटे केवे प्रेक्षन्त्य, प्रेक्षन्त्य। इनो भी बड़ो सुंदर भाव आचार्यगण बतावे, विशेष रूप हूं जीव गोस्वामी पाद बतावे रा है। जीव गोस्वामी केवे कि ए दोई जणा ओ नी है कि एक बछड़ा री ज पूंछ पकड़े रा है। कई बार एड़ो वेवे कि एक हाथे कई, मतलब दो बछड़ा री पूंछ पकड़ ली, एक हाथों इनी, एक हाथों इनी। अजे तो वे हमजे रा नी है नी। और प्रगृहीतपुच्छे, प्रगृहीत में जो प्र शब्द है, प्रत्यय है, यस, मतलब जो भी प्रीफिक्स है, प्रत्यय ज केवे शायद प्रीफिक्स ने। तो वीणु ध्यान पड़े कि वे विण पूंछ ने कदेई छोड़े भी कोनी है। विने निरंतर आपरे हाथ में पकड़ेन राखे रा है, क्योंकि वे बहुत अधिक डर जावे रा है विने कारण। और इण तरीका हूं व्यांरी आ जो सुंदर लीला है, विने देखे ने गोपियों हंसे और कहे, अरे, अरे, थे लोग तो इतरा मोटा वेगा हो, लगभग लगभग थे हमें 8, 9, 10 महीना रा वेवण आया, और वो बछड़ो तो अजे 1 महीना रो भी नी है, कुछ दिन पहली ज वो जन्मियो है, और थोर में इतरी ताकत नी है कि थे इण बछड़ा ने रोक सको। इण तरीका हूं वे गोपियां दोई भाइयों ने कुछ, मतलब छेड़े री है, कुछ व्यांरे हाथे आनंद लेवे री है। हमें आगे केवे कि हाँ, अगली लीला भी बड़ी सुंदर है। शृंगी अग्निदृष्टि असि जलद्विजकंटकेभ्यः क्रीड़ापरावतीचलौ स्वसुतौ निषेद्धुं। गृहाणि कर्तुमपि यत्र न तज्जनन्यौ शोकात् आपतुरलं मनसो अनवस्थाम्। कि ए दोई माताओं जद देखे कि जो बालक है, ए काई करे रा है, तो केवे ए कणई तो जावे और जो सींग वाला जो गायों है, हाँ, व्यां ने पकड़ ले। तो बड़ी सुंदर इने लारे एक लीला बतावे कि ठाकुर जी काई करे रा है, तो केवे ए दोई भाई जावे और जो बैल है, व्यां रे खने जावे। हाँ, बछड़ों ने देख लिया, गाय ने भी कुछ आगे आईला, काई करे गाय रे भी, और बैल रे खने जावे। बैल रे खने जाए, अभी देता हूँ। तो बैल रे खने जावे और व्यांरा जो हींग है, व्यां ने पकड़ लेवे। व्यांरे हींग ने पकड़ ले दोयां ने। तो बैल होचे, अरे, ए आज यां ने म्हारे खने जनरली तो यां ने माता पालना रे मायने झुलावे। बैल एड़ो विचार करे। अपन हमजणा पड़ी कि वृंदावन री कोई भी चीज जड़ नी है, सब चीज चेतन है। तो तो वटा री गाय, वटा रा वृक्ष, वटा रा पशु पक्षी, ये सब मतलब महान ऋषि मुनि है जो आज इण रूप में आया है। तो बैल केवे कि आज आपने कुछ आनंद लेवण री इच्छा है म्हारे हाथे, ठीक है, म्हां लोग आपने झुलावां। तो ठाकुर जी विण बैल रा जो सींग है वियाने पकड़ ले और हमें वे बैल एकदम उठावे और उठावे न दौड़े। दौड़े तो भगवान विण हींगा ने पकड़ियोड़ा और झूले रहा है। एक तरीका हूँ वे ज्यों कोई हिंडो हिंडे रहा है। और वे बैल काई करे, लेन जावे और केवे, हमें याने कटे नीचे पटकणा है। कटे पटकां? तो वे बैल जो वियारे वटे उकलड़ी वणायोड़ी वेवे, हाँ, जटे गोबर वगैरह नाके, तो विण उकलड़ी रे कने आवे और वटे आए ने जोरूं झटको देवे। झटको दे ज्यों ही दोयां रो हाथ छूटे और वे ऊपरूं नीचे तक पूरा विण गोबर रे मायने भरी जावे। वास्तव में तो भगवान ने ओईज प्रिय है। मतलब किण तरीका हूँ कृष्ण गायों इतरा अधिक संबंधित है कि बिना गाय रे भगवान री परिकल्पना नी वे सके। इण हारू भगवान पूरी तरीका हूँ गायों घिरियोड़ा रेवे वे, या गोप स्त्रियों घिरियोड़ा रेवे। इण हारू गोपाल, राधा गोपाल, यारो बड़ो सुंदर प्रणाम मंत्र है। कस्तूरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभम, नासाग्रे वरमौक्तिकम करतले च वेणुम करे च कंकणम, सर्वांगे हरिचंदनम सुललितम कंठे च मुक्तावलिम, गोप स्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूड़ामणिम। विण गोपाल री जय हो, वे गोपाल चूड़ामणि रे समान है, जको की गोप स्त्री परिवेष्टितो, जको गोप स्त्रियों घिरियोड़ा है। अटे गोप स्त्रियों रो अर्थ है वात्सल्य भाव वाली गोपियां। निरंतर वे भगवान ने घेरियो, हमें कृष्ण काई कीधो, आज काई कीधो, हमें वो काई करे रो है, तो कीकर कीकर वे आवे है। तो माताओं जदे ओ देखे तो वे, हाँ, तो मैं कहतो कि भगवान गायों, ग्वालों, सखाओं थी घिरियोड़ा रेवे। कृष्ण ने एकलो रहणो पसंद नी है, वे कटे ही एकला नी रिया। हर समय आपरे भक्तां रे हाथे है वे। जॉयफुल नेचर है भगवान रो, आनंद ले रहा है वे। तो अटे भी भगवान विण गायों, विण बैलों, बछड़ों घिरियोड़ा रेवे, और तो और ऊपर हूँ नीचे तक गोबर हूँ भरियोड़ा रेवे। और जदे विण गोबर में वियाने पटके तो वे ऊपर नीचे लोटे रहा है, यूं यूं वह रहा है। यशोदा जी आइन देखे और केवे, अरे, थू कोई सुअर है जको यूं मिट्टी रे मायने लोटे रो है? तो बलदेव जी केवे, हाँ, हाँ मैया, थन ध्यान नी है, ओ तो एक जन्म में सुअर भी वणियो तो। ओइस तो है वो वराह रूप धारण करेन जो सुअर वणियो वो। मैया वियाने लेन जावे, पाछा स्नान करे, सुंदर अंगराग करे और वे पाछा मिट्टी में आइन खेलन ढूक जावे। तो मैया ने हमेशा डर लागे रो है कि बालकृष्ण और बलदेव कटेई यारे कुछ शरीर रे नुकसान नी पूग जावे। इण हारू श्रृंगी मतलब जेको हींग वाला जानवर है, गाय, बैल, एड़ा, अग्नि, आग हूँ बचावे, दृष्टि, बंदर, कुत्ता, एड़ा जेको कुछ दांत हूँ काट ले, व्यां बचावे, असि, तलवार पड़ी रेवे, तो वीणु कटे कृष्ण लगाए नी देवे, जल, मतलब पाणी हूँ, द्विज, पक्षी हूँ, कंटकेभ्य, कांटों, याने तो ध्यान नी पड़े रो, ए इन सब चीजों हूँ रमण ढूक जावे। तो जो मैया वगैरह है, वे सब दिन भर ओ ध्यान राखती रेवे, अरे वे काई करे रहा है, अरे वे काई करे रहा है, कटी वे लाग नी गई है, कटी वे दोई बदमाशी तो नी करे है। इण तरीका हूँ दिन रात मैयाओं रो जो मन है, वो विण में ही लागोड़ो रेवे। और इना हारू शुकदेव गोस्वामी केवे कि वे जो माताओं है, वे गृहाणि कर्तुम अपि यत्र न तज्जनये, कि वे जो माताओं है, वे घर रो काम भी नी कर पावे री है। तज्जनन्यो, जो माताओं है, सॉरी, जननियां है, वे घर रो काम भी नी कर पावे री है। क्यों? क्योंकि व्यारो निरंतर ओ ध्यान राखणो पड़े कि वे कठे लगाए नी दे। तो ईणु कुछ भगवान री लीला रे मायने कुछ विक्षेप आवे रो है माताओं रे या इणमें, तो के नहीं, नहीं, ओ तो व्यां रे और वात्सल्य रस ने वडावे रो है। ईणु व्यां रे वात्सल्य रस रे मायने कोई कमी नी आवे री है। श्रीधर स्वामी केवे कि भगवान री आ जो चंचलता है, आ चंचलता रूपी ओ जो संचारी भाव है, इणु वात्सल्य नामक स्थायी भाव रो पोषण करे। बहुत सुंदर। वात्सल्य रस वड जावे जदे की इण चंचलता ने देखे माताओं। वात्सल्य रस तो स्थायी है और ओ जो चंचलता है, ओ संचारी भाव है, ओ संचारित वेवे विण वात्सल्य में, तो वात्सल्य और वड जावे। कई बार छोटा बच्चो जदे बदमाशी करे तो विण बदमाशी रे मायने भी आनंद आवे, माता पिता प्रफुल्लित वे। कुछ विकेर दे, कुछ ढोळ दे बच्चो, तो अजे छोटो है, वो नी हमजे रो है। तो इण तरीका हूँ इण भाव रे द्वारा जो है व्याने और आनंद आवे रो है। और श्रीधर स्वामी बहुत सुंदर केवे, गृह सौरव्यस्य पराकाष्ठा दर्शिता। वे केवे कि माताओं काम क्यों नी करे री है घर रो, क्यों व्यारो चित्त नी लागे रो है? तो केवे कि जटा तक व्यक्ति रो चित्त ठाकुर में नी लागेला, कृष्ण में नी लागेला, जितरे जगत में लागोड़ो रे। एक बार जिनो चित्त भगवान में लाग गो, एक बार जिनो चित्त पूर्ण रूपेण भगवान रे चरणों में समर्पित वेगो, तो हमें इण जगत रा जो राग और कई कई जो चीजां हैं, विनी तरफ वो पाछो आकृष्ट नी वेवे। हमें वो भगवान में, भगवान री तरफ आकृष्ट वे चुको है। जिने शास्त्र केवे परं दृष्ट्वा निवर्तते। जदे एक अपर टेस्ट लाग जावे, तो जो लोअर टेस्ट है, वे अपने आप खत्म वेवे। ज्यों कि आपे लोग जदे छोटा था, तो कुछ खिलौना हूँ खेलता, राइट? कुछ भी, हाँ, माताओं कुछ गुड़ियाओं खेली, जो लड़का है वे कुछ कार हूँ या हितोलियो खेली या जो भी बैट बॉल खेली, जो कोई भी गेम हूँ खेलता, रेसिंग कार छे। जदे मोटा विया, तो काई वियो, हमें व्याने एक नयो टेस्ट आयो। और विण नया टेस्ट रे कारण आज यदि कोई 50-55 साल री उम्र री कोई माता है, आप विने एक गुड़िया लाइन दो कि लो हमें आप इणु खेलो, तो वा खेली काई? नी खेली। हाँ? क्योंकि हमें विने खुद रो श्रृंगार करण में आनंद आवे रो है, तो हमें वा गुड़िया रो श्रृंगार क्यों करी? परंतु वाईज माता जदे एक बच्ची हती, जदे वा 3-4 साल री थी, विन टाइम विने गुड़िया हूँ खेलनो बहुत पसंद हतो। तो इणीज तरीका हूँ अटे श्रीधर स्वामी केवे कि इण जगत रा जो राग है, इण जगत रो आकर्षण जीव ने तब तक रेवे जब तक वो ठाकुर जी रे चरणों री तरफ आकर्षित नी वेवे। आप वृंदावन में आइन देखो, कित्ता कित्ता संत जो कि बहुत अच्छी नौकरियों में था, वे अच्छो धन कमाता, मतलब व्यां बहुत धनी परिवार हूँ हता। इस्कॉन में आप आइन देखो, अंग्रेज लोग ज्यां खने कोई सुविधा री कमी नी थी। प्रभुपाद रा एक शिष्य, व्यारा पिताजी बहुत मोटा लॉयर हता विदेश में, और व्यारे एकमात्र शिष्य था, मतलब बेटो तो वे। तो जदे वो बेटो, हाँ, कृष्ण भक्ति ने स्वीकार करी, तो पिताजी बड़ा दुखी वेगा। वे प्रभुपाद रे खने आवे और एक खाली चेक देवे, ब्लैंक चेक। आप वो चेक लो, आपने जितरा पैसा चाहिए आप ले लो, पण मारा बेटा ने मन पाछो दे दो। प्रभुपाद वो चेक व्यारे हाथ में दे और केवे कि आप इण चेक ने और आपरा बेटा ने दोयों ने ले जाय सको। ओ आपरो बेटो है, मैं इने नी रोक्यो। मैं अठे पैसा लेवण ने थोड़ी आयो हूँ। वो बेटो, विने इतरो आनंद आवे रो है भक्ति में, वो के पिताजी, मैं हमें चायन नी आय सकूं। वे सब सुविधाओं हमें मने खावण ने आवे री है। तो जटा तक जीव रो आकर्षण ठाकुर जी रे चरणों में नी वियो है, जितरे विने बाकी सब चीजों आकर्षित कर री। और वही किन डिग्री में सरेंडर वियो। भगवान केवे, ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्। अगर आपे 4 आना जितरो सरेंडर करियो हो भगवान रे चरणों में, तो जगत हूँ आपरो विराग 4 आना जितरो हीज वेई। 8 आना जितरो करियो तो 8 आना जितरो वेई। पण 16 आना जको भगवान रे चरणों में समर्पित वेगो है। मानस देह ते, हाँ, मानस देह गेह जो किछु मोर, अर्पिलो तुआ पदे नंद किशोर। हे नंद किशोर, जो कुछ भी मारो है, मारो मन, मारो देह, शरीर, मारो गेह, घर, या जो कुछ भी मारा हूँ संबंधित है, वो सब मैं आपरे चरणों में अर्पित करूं। 16 आना जेको सरेंडर करी, विनो चित्त पछे और कठे ही नी जावे। इण हारू ए माताओं भले कुछ भी करे री है, तो ही इयोरो चित्त केवल और केवल ठाकुर जी में है। इण हारू कियो कि गृहाणी कर्तुम अपि यत्र न तज्जनन्यो, तज्जनन्यो। इण दोई बालकों री माताओं इतरी आकर्षित वे री है विन लीलाओं री तरफ कि हमें वे कुछ घर रो कार्य भी नी कर पावे री है। और पूर्ण रूप हूँ इण बाल लीलाओं रे मायने लागोड़ी है। I think आज आपे इने अठे ज विश्राम देणो पड़ेला। काले इने आगे गोपियां भगवान रे वटे, हाँ, यशोदा जी रे अटे उलाहनो लेन आवे कि यशोदा, यशोदा, थारो बेटो यूं करियो है। और विने लारे कांई भाव है, क्यों वे उलाहनो लेन आवे, इण सब ने आपे काले डिस्कस करांला। तो आज इने अठे ज विश्राम देवां। आप सब रो बहुत बहुत धन्यवाद, आप लोग उपस्थित रिया। ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय, जगत गुरु श्रील प्रभुपाद की जय, श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु की जय, अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। निताई गौर सीतानाथ प्रेमानंदे हरि हरि बोल।